हिन वक़्तु साकरे में असीं मौजूदु आहियूं जिते साकरे शहर जा तमामु मौजिद हिते मौजूदु आहिनि गुज़िरियल चारि पंज महीननि खां वठी वाटर सप्लाई में जो जेको पाणी जी बहाल आहे उहा बहाल न थी सघियो आहे पाणी इन जे करे मस्जिदनि में पाणी कान्हे वीज़ू जे लाइ घरनि में पाणी कान्हे विञण जे लाइ पीअण जे लाइ हितां जा पंद्रहं खां वीह हज़ार जेकी पॉपुलेशन आहे शहर जी टे वार्ड आहिनि उहे सख़्तु परेशान आहिनि चोवीह चोवीह लख रुपए जी टाउन कमेटी जी बजट अचे थी पर उन बावजूद बि जेको आहे उहो वाटर सप्लाई के बहाल नथो कयो वञे हीअ कामोरा शाही आहे ऐं उहो था जीअं सॼे सिंध में पाणी जी खोट आहे ज़िले में खोट आहे तीअं साकरे शहर में तमामु घणी पाणी जी खोट आहे असीं हिन वक़्तु डी सी साहिबु खां ऐं एक्सन इंजीनियर खां ऐं पाणी जे लाॻापियल समूरनि इदारनि घुर था करियूं जल्द का जल्द पानी बहाल मेचैनी पानी के साकरे में पानी को कुछ महीने अगमें असा तो बबा नाली जी का पक्की उनके भरपूर पानी डे वो लेकिन अं सुधी अस पानी पियने के लिए को मिले छो तकर पीहे का पैं छह पैर अस वाटर सप्लाई में जो पानी आयो सफा कारो ऐन मतलब पीने के लायक ही को ऐं उनखां अलावा जॾहिं हाणे इहो पाणी असां जेको सो पाणी ॾिनो असांखे पर पाणी अञा असांखे मिलियो कोन्हे असांखे जेको कुझु अहिड़ियूं आहिनि शयूं जेके असांखे वक़्त ते मिलनि नथियूं वक़्त ते डीज़ल नथो मिले जंहिंसां असीं पाणी सप्लाई करे सघूं या हिते ट्रांसफार्मर में जेको केबल लॻल आहे वो तकरीबन नाकारा चुक तुम हली चेक कर बाकायदे बाकादे स टूप रबड़ अस वेड़े जुगाड़ क्यों हाँ मुख्य बिजली वा को मानी छो तो बबा तुझा रोज़ ये टपलि ठाराए ठाराए थक पाकरे वासियन के अर्ज क बिजली वे घुराइंद ते मिड़े को जुगाड़ कर हल्दा

त हिन पब्लिक हेल्थ वारनि जी हर महीने चारि करोड़ रुपिया बजट आहे असां हुननि खां इहो 4 चारि करोड़ त ठहियो पर ॿ लख त वाटर सप्लाई ते ख़र्चु कयो उहे बि कोन्हे असां वाटर सप्लाई हमले खां पुछूं था उहो चवनि था अॼु बि असां इहो फिलाणो वण बीठो आहे इहो वढियो आहे तॾहिं वीह लीटर असां डीज़ल वठी आयूं एस डी ओ साहिब खे फ़ोन कयूं था नज़ीर चौखीअ खे त खणण लाइ तयारु कोन्हे असांजा एम पी एम एन ए ॿुधण लाइ तयारु कोन्हे जीअं त असांजे पासे में हिकिड़ी चना जी वाटर सप्लाई आहे उतां पाणी असांखे लॻंदो बिल्कुलु बिल्कुलु ठीकु ठाकु तरीक़े सां लॻंदो पर उहो बि वाटर जेको हुओ हुननि बंदि करे छॾियो आहे हाणे उहे चवनि था त इहो वाटर जेको आहे ग़ैरकानूनी आहे यार पीअण जो पाणी त घुरूं उन लाइ वाटर ग़ैरकानूनी आहे ॿिए पासे वञो त फटा लॻा पिया आहिनि ज़मीनूं पंज पंज सौ एकड़ आबाद बि थिए उते ग़ैरकानूनी उहा शइ नज़र नथी अचे उन्हनि खे असां असां इहो मुतालबो कंदासीं हितां जा एम पी एम एन ए डी सी सभिनि सां साईं मुराद अली शाह सां प्लीज़ ख़ुदा जे वास्ते हाजी अली हसन ज़रदारी साहिब सां करबला वारनि जे वास्ते महिल असांखे पीअण जो पाणी ॾियो असांजो हक़ आहे असांखे न छिनो असांजो जीअपो हुओपुर साकिरो जे शहरनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी हुनजो चवणु आहे त हिकु त शाखनि जो जेको बदबूदार पाणी आहे उहो असांखे ॾिनो थो वञे हिते को फिल्टर प्लांट न लॻल आहे उन जे बावजूदु उहो जेको पाणी आहे उहो वक़्त नथो बि ॾिनो वञे जंहिंजे करे शहरी जेके आहिनि अदाबारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि हिननि मुतालबो कयो आहे त फौरी तौर ते पाणी जो मसलो हलु करे शहर साकरे वासियुनि खे आज़ाब में जान चलाई जाए कैमरामैन जुल्फार अली कलमगर साहेब खान कलमती टाइम न्यूज